होवत हे। जिनगी बन गे तमाशा मा, एक तोरे बस आशा वो, शीतला दाई। जिनगी बन गे तमाशा मा, एक तोरे बस आशा वो, शीतला दाई। ये गीत आप सब यूट्यूब में बहुत सुने हो, बहुत मया दुलार प्रेम आशीर्वाद दे हो। ये गीत आदरणीय मोर बड़े भैया मोर आदर्श हिरेश सिन्हा जी के गीत आय, लेकिन हमर युवा संगवारी मन के और बहुत झन के चाह रहिथे कि वो गीत ला अउ सुनन, ककरो ककरो चाह रहिथे कि महूँ वो गीत ला गावँव, और मोरो बहुत दिल से इच्छा रहिथे कि जहाँ मैं जावँव ये गीत ला गावँव। भैया के आशीर्वाद से ये गीत आप सबके बीच में परोसे के प्रयास। बोल, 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 भैया की। हाथ उठा के। प्रेम से बोल, शीतला मैया की। शीतल कर शीतला दाई, होगे बड़ करलाई। शीतल कर शीतला दाई, होगे बड़ करलाई। जिनगी बन गे तमाशा मा, एक तोरे बस आशा वो, शीतला दाई। जिनगी बन गे तमाशा मा, एक तोरे बस आशा वो, शीतला दाई। गाँव के डेहरी म बइठ के दाई, आरो सबके लेथस वो, शीतला दाई। हाथ जोड़े ये गाँव खड़े, बीड़ी सबके बना देते, शीतला दाई। सांसा मोरे अब सोवत हे, जिवरा मोरे अब रोवत हे। सांसा मोरे अब सोवत हे, जिवरा मोरे अब रोवत हे। जिनगी बन गे तमाशा मा, एक तोरे बस आशा वो, शीतला दाई। शीतल कर शीतला दाई, होगे हे बड़ करलाई। शीतल कर शीतला दाई, होगे हे बड़ करलाई। जिनगी बन गे तमाशा मा, एक तोरे बस आशा वो, शीतला दाई। बहुत अच्छा लागत हे। आज ये गांव में अतीक सुघर कार्यक्रम के आयोजन हे। और किथे न दाई, कर्म करो तो फल मिलता है, आज नहीं तो कल मिलता है। कर्म करो तो फल मिलता है, आज नहीं तो कल मिलता है। जितना गहरा हो कुआं, उतना मीठा जल मिलता है, उतना मीठा जल मिलता है। विशेष धन्यवाद देंव आज ये मंच में आए के पीछे आदरणीय हमर बड़े भैया, गुरु समान भैया सुनील सिहोरे जी, और ओकर से ज्यादा धन्यवाद अगर देवन तो आज के आयोजक समिति, जोन आज के अतिक भव्य कार्यक्रम के नेव के पत्थर बने हे। और विशेष धन्यवाद यदि कोई ला हे तो वो हे नथेला धाम के देवी देवता मन ला, जेकर असीम अनुकंपा ले आज आप सबो के बीच आप सबसे आशीर्वाद लेहे खातिर यहाँ आए हन। लेकिन एक बात बताओं दाई हो, अच्छा सुनना चाहत हो कि नहीं? सुनो ना, छोटे से बात यही आय, अउ कोनो जगह कार्यक्रम होथे ना दाई, त कोनो कोनो मन नाचा करवाथे, कोनो कोनो मन अउ कोनो कार्यक्रम करवाथे, कोनो कोनो मन अउ कुछु कार्यक्रम करवाथे। ये गांव के महतारी मन के संस्कार के प्रभाव आय कि ये अतरिया वाले भैया मन हा आज नवरात्रि के कार्यक्रम में अउ कोनो प्रोग्राम ना करवा के माता के सेवा करे बर हमन ला बोला हे। एकर कारण का हे? आप सबके संस्कार। और कहे जाथे कि गांव में संस्कार होना बहुत जरूरी हे, गांव में संस्कार होना चाहिए। काबर? जे गांव में संस्कार नहीं होना भैया, वो गांव के बड़ा दुर्गति रहिथे। ये माता मन ला सादर प्रणाम, जे मन अइसन आयोजक मन ला, ककरो तो बेटा होही, कोनो आयोजक हा अगर 40 साल के होही तो ओकर दाई 80 साल के होही। आयोजक समिति में यदि कोनो 30 साल के युवा होही तो ओकर माता राम हा 40 हा 45 साल के होही, 50 साल के होही। वो मातृशक्ति मन ला, वो बाबू मन ला मोर सादर प्रणाम, जे मन अइसे संस्कार दे के रखे हे हमर आयोजक समिति मन ला। काबर कहे जाथे, जिस गांव में बारिश ना हो वहां की फसलें खराब हो जाती है, जिस गांव में बारिश ना हो वहां की फसलें खराब हो जाती है, और जिस घर में, जिस समाज में संस्कार ना हो वहां की नस्लें खराब हो जाती है, वहां की नस्लें खराब हो जाती है। अइसे संस्कार से भरे ये अतरिया ला सादर प्रणाम, जे मन अइसे कर्म करे हे कि आज आप सब सुने बर यहाँ हो। ये ओकर कर्म के प्रभाव आय, तेकर चलत मोला वो लाइन सुरता आथे का, करनी के मैं फल पाहूं, कोन ला अब दोष लगाहूं, अब नइ सहावय पीरा मा, मैं तोरे राजा हीरा वो काली माई। करनी के मैं फल पाहूं, कोन ला अब दोष लगाहूं। करनी के मैं फल पाहूं, कोन ला अब दोष लगाहूं। अब नइ सहावय पीरा मा, मैं तोरे राजा हीरा वो काली माई। अब नइ सहावय पीरा मा, मैं तोरे राजा हीरा वो काली माई। अपन के जिनगी बनाए बर दूसर के जिनगी बिगाड़ डारेंव काली माई। अपन के जिनगी बनाए बर दूसर के जिनगी बिगाड़ डारेंव काली माई। अब जांगर मोर पेरा गे, करनी फल अब मया गे। अब जांगर मोर पेरा गे, करनी फल अब मया गे। अब नइ सहावय पीरा मा, मैं तोरे राजा हीरा वो काली माई। महूं माटी के पुरतिन हो जाहूं दाई, माटी म महूं मिल जाहूं। महूं माटी के पुरतिन हो जाहूं दाई, माटी म महूं मिल जाहूं। काबर ककरो बनौती बिगाड़ंव, ककरो जिनगी म कांटा नइ लावंव। काबर ककरो बनौती बिगाड़ंव, ककरो जिनगी म कांटा नइ लावंव। नइते करम के फल मैं पाहूं, फेर तोर करा कहां आहूं। महूं माटी के पुरतिन हो जाहूं दाई, माटी म महूं मिल जाहूं। महूं माटी के पुरतिन हो जाहूं दाई, माटी म महूं मिल जाहूं। महूं माटी के पुरतिन हो जाहूं दाई, माटी म महूं मिल जाहूं। महूं माटी के पुरतिन हो जाहूं दाई, माटी म महूं मिल जाहूं। सब ला एक दिन माटी मिल जाना है भैया।